आजकल आदमी हार्वेस्टर ले धान कटवावत तड़न आ सलाई बार के फूंक देतवन। आ एगो पहिले जमाना के रहे कि धान हंसले कटात रहे, बोझा बनात रहे, खरिहान में 1 महीना रखात रहे, तब गाड़ी ले दवात रहे। हो केकर कटा के छोड़ाइल बाटे बढ़िया से सलाई फूके न दियसन रह 2-4 बोझा बांध देबे त आ बांध के लेके घरे रख दे त कुटी कटाई तो भई खई हसन। अस्थिर पहले बटोर लेबे त तब गुरही लेके आई बांध देही। कतना खन खन पुआरा बाटे। आजकल के आदमी के मोह दया नहीं खेलागत। ये पुआरा के छाटी कटवा के बेच देतन जा त कतना पैसा मिली त आ राखी कर देतन जा उड़िया के केकर खेत में चल जाता का फायदा मिलता। हो कौन ही हो कि मोल पुआरा हमार बटोरतिया तहरे खातिर कटवा के रखले बनी। कितना पजिया पजिया धरे लगलू जना तक अपन बापे के बुझतलू का देखा एके लाठी में गोता जेबू भर मुँह माटी ले लेबू। ठीक कैसे बोला तोरा हो लाज शरम नहीं लागत। तोहरे लाज लागता कि मेहरानू ले कैसे बोलल जाला केकरा घर के हड़ हो। अपन बाप के घर के होई आ तू केकरा घर के हऊ। हम अपन बापे के घर के नहानी तो जा अपन बाप के घरे यही जा का उखाड़ तलू कैसे करता हो काहे पूरा बटोर इंसान ना हड़का हो। हाँ कि कबो इंसान ले बढ़िया भेंट नहीं के भइल। इंसान तो हम हई लेकिन तू इंसान नहीं खू जानवर नजर आव तरू हमरा से पूछ के बटोर तरू पूछ के। हाँ तो काटल बाटे फूकिए ना देब। अब फूकी चाहे तापी चाहे चूल्हा में झोंकी तारा का मतलब बा ओकरा से कैसे बोला तोरा मतलब बात तो हबे ना करके बांधतनी। ओहो रोपनी हम खाद माटी मरनी हम पानी पटौनी हम हार्वेस्टर ले कटवा देनी हम आ बटरबू तू लाज नहीं खेला गो तो चुल्लू भर पानी में डूब के मर जा। हार्वेस्टर कटाई दे बड़ू का कि बटोर तलू हम कहाँ कहनी हो कि हार्वेस्टर कटाई देले बनी। कौनो काम पूछ से करल आदमी तो अच्छा लगेला आ बिना पूछले काम करबू तो बुरा केहू के लगी। आए घूमत तो देखनी कि कटले बिया रहे दा ए देखई कि गणजर बड़ा हो तू ता ए देखा सब कुछ कहनी लेकिन गरजर ना कहनी समझ गेलू ना। ठीक बा तार लगा लुच्चा लफांगा कहबू ना तब लुचाई कर लगा लफांगा कर लगा तुरंत दिमाग फ्रेश हो जाई। अरे तो का कहीं होश में बोला बेहोश होके मत बोला। पारा हमार गरम बाटे ऊ कहे हो काहे ना गरम रही हो। मेहरा मार के बगे दिलिए का तार भतार मार के खदेल ले बा हमार भातार काहे के मार के खदे दूसरा से बतियई हो आ खेत में जाके पूरा उठई हो केवना के मुंह बाहो के हमार ले बतिया ली मुंह मत देखो। आज तक ले कोनो के हिम्मत ना भइल कि हमारा जगह टिक जिहन जा। अच्छा घोगो साहब हऊ डाउन हो का गुंडी बन तड़ू अपने आपके तुरंत कुंडी लगा ढेर अइलन ना ढेर जना गइलन। अब मेहरानू के पावर के नहीं खा जाना तो जा ये पावर अपना भातार के देखई हो दूसरा के मत देखाबो। हाँ तो यो अकड़ अपन मेहरानू के देखइए दूसरा अपन न देखाबो तारे पुगरे बांधत रही। बोलबी एके लाठी गोता जेबू। बाप रे बाप है ना ये बताबो हमारा बोलल नाजायज बा। अगर तू पूछले रह तू हमारा से कि ये जी हमारा के एक आध बोझा के जरूरत बा 2 बोझा बांधनी तो हम तारा के माना कर रहती। तो हमरा थोड़े मालूम रहल कि राउर हम तो नहीं है हर तो जन कटले बाबा। आजकल पुअरवो के महत्व बा। कूटी 400 रुपया क्विंटल बेचाता। 400 रुपये क्विंटल। हाँ हो कूटी तारा का लगता ए जाता में कमे भाव है कि उत्तर प्रदेश में चल जाई तो 600 रुपया 700 रुपया क्विंटल बेचाई। ये पप्पू को नहीं खोजा ना तो कौन पप्पू दादा सचिनवा के पापा। अच्छा हाँ जाना तनी मोल कूटी काट के एक जगह इकट्ठा कर तलन ओ हाँ जब चारों ओर के पूरा खत्म हो जाए ना तो गाड़ी पर लाद के भक्कू में भर के आ लेके चल जाए एक के हाली गाजीपुर में बेचे।
उहो काम करेलो पैसा पूरा कमाला मत दे। एक गाड़ी में 4000 5000 बचेला। लेबर के काट पीट के तेल पानी खर्चा निकाल के उतना बच जाला तारा का लगता बच जात हो जी। हमनी के बन जाए ससुरा कहीं का 1 बीघा ले तो खेत वो 16000 17000 दे के आ काख पाद के 2000 4000 बच जाता वो 6 महीना में। जानतनी एगो भैंस हमार नैहर से आइल बिया ओ करे खातिर हम कहे कि 2-4 बोझा बांध लेब न तो कुटी कटा जाए। ये बतिया पहले ही कर रहतू तो 1 बीघा छोड़ दे रहती हंसुआ ले काट दे रहतू पेटारी पीट के घरे लेके चल गु रहतू। तो हमरा मालूम ना न रहल जी कि रउए सबके ह तू सोचा तड़ ना ऐसे भी रउआ के चिन्ह तो नहीं कि हम ना हाथ मैल ना गोड़ मैल आ पुअरा पानी धइले धइल चिन्हत नहीं को त चिन्ह जा। अब हम का चिंतन के राव नाम का ह के चनेसर के लइका हई हम। हाउ बुढ़ाऊ के हां हाउ लड़चुहाऊ के अब देखा मान के चल कि उल्टे बोली ना तो टप टप लार चुएला जी। बुढ़ापा आ गइल बाटे त बुढ़ापा में आदमी कमजोर हो जालन। कमजोर होखला के मतलब कि जनते बड़ू शरीर जेकर कमजोर होला त उकुल होला आम बात बाटे। चुए लगेला तोहरा चुए लगी जे समय आई तहिया। हां अच्छा हां ठीक है बाटे का कहतनी का कहे के का बा मान के चलो बटोरे के मन बा त बटोर ल आ ढेर न त बटोरी ह आ केहू से कहिया मत कि फलाना में से लिए नहीं न त मत चली है सब। अब के करे के हम बोले छे के जाइब हो। ठीक है बा पता नहीं बटोर ले बड़ू इना के पूरा बटोर लेवेला। हां इनकर बाप के ह पूरा बटोर ल ले जाके घरे गांज द। हां त का हो जाई आखिर फुकाइए ना जाई उठावा हे का हो गई तहार का छाती फटता हम त पुअरा उठावतनी के कर पुअरवा उठावत ल के कर चंद्रशेखर के ई त चंद्रशेखर के ह चंद्रशेखर धइल बने जा। हां चनेसर अच्छा चनेसर ह ओही चनेसर जी उ कहूं कि जाके हमारे में से पूरा उठा लिया जा आखिर फुकाइए जाई त का फायदा। तारा से कहूँ ना हां त अपन मौकी का भेजल रही। तारा से कहूँ हां बोलबा झूठ न त देखत रह ना उनकर हम लइका हई। अच्छा प्रणाम खुश रह दे दी। ससुरा कहीं झूठो बोला के कोनो सीमा ना होला। का करबो मजबूरी बा तब ना झूठ बोलतनी गरु भैंस खइले बिना तक मुंह जियसा। देख सच्चाई पर हबा ना त मल काम सफल हो। हाँ तो हम सच सच बोलतनी अब गौरी भैंस न खइला बिना समझ ल एकदम छटपटा त अगर ना लेके जाइम न कुटी कटवाइम तब बुझला का हाल होई। जांगर चोरइब खेती ना करब सोचब कि यही तरह सेतिया के पुअरा कुटी भेटा जाए त कहां से घंटा भेटा खेती करी गरीब घर में पैदा भइल बन त हमर घंटा लेके जइब जाय जल भागो गरीब घर में बड़ त भैंस बने के शौकीन बड़ गाय बने के शौकीन बड़ आ खेती करे के शौकीन नहीं ख सुखल सुखल चाहिए तारा घंटा के दे दे है ना दे सकेला ना देम दे दे भाई अब त औरी ना देम। जाय दी दे दी पहले त कहतर नहीं कि बटोर लेका 2 बजा बांध के लेके जा लेकिन ये आ गेल त ना देम। हम जाते तबे करे के दे दी हो। ए सुनी जी ए जादी गलती हो गई हटे सब कोई बराबर ना बोलेला ये सही बोलेला। देख ल गुप्तेश्वर भैया हमर फूक दलन हूं हम ओही तरह फूक देले रहती जर रहत खेते में फूक कई दे मेरा बजा, फूक लेकिन दिया दियाले लो। दियाई थोड़े ना दे बजा। काहे के तू फूकबू हो है बगल में देखत नहीं कि लागल बा सोना चूरा कहीं धली तक केकरा पर केस होई। ई तो बात सही है बाजी फूकम ना जब उ कटा जाई त हमारी फूका जाई चाहे बटोर के हम घरे लेके जाई। फूकल ना जाला खेत में के मोय कीटाणु मर जाता ओसन। अच्छा जा तार कीटाणु ना मरी हसन धनिया हमर धनिया। कीटाणु मरी हस खेत में के ए ऐसा उपाय जोगाड़ लगाओ न कि मैं पुअरवे दे देबो हरी पगड़ी फंसिया हम ए का कुछ सलाह देता का अच्छा तार ई तार कहत कि पुअरवा सच बात ना बताओ ए ना जी कहत ना कि देख जतनी देतन ओतनी ले जो अब भैंसा के खिया। अच्छा चलो हो जाला बटोर लेका पांजा ओहो कहला के मतलब एक है पूरा खेत में मल बट बटोर ली हो। ए महाराजा बता एको बोझा ना भई ये इतना स्पीड में बटोर तो कि बुझाता 10 मिनट में मल खेत में खाली कर देब तू हमके 5 मिनट छोड़ त हम बटोर दे में हेलो हले तो ना भैया तू 10 सेकंड बटोर हम गिनत तनी स्टार्ट रास्ते ले कहियो 4 5 कहो रतिया खुनी यही तरह हाल हाल करला ए की के कहतनी जी ए का हाल करना खाए समय
हाँ हालिल खालन मार थरिया चटपट कर देला। हाँ सोची ना कि अगर कर हमरो के मिल जाए खाए के उहो नसीब ना होला अंगुरिया चाट चाट जालन। हाँ बड़ा हड़बड़ाइल बा। ए बाबू अरे हीरो हाँ दादा रे बाप रे बाप बुझा तक मल बटोर दी का हो जाना बतार के हेल्प कर दे जाला जा ले जा 2-4 बोझा ले जा लेकिन देखो ढेर ना 5 गो बोझा ले जाए खिसी आई फिर लालच तार बढ़े लागल लालच ना 4 गो बोझा लेके अब लेके अब एगो में का रहल बा घलुआ माल नहीं 5 गो चल ठीक बा 5 गो बटोर लेता नहीं सुना देखो हाँ? आथाना बटोर देले भाई नो कि बोझा बाले नहीं तो कम से कम 15-20 को होई। ए पूरा लेके जा तो हमरो के दी हो ये का कहतन जी रउआ लाज नहीं वैसे नहीं खेला गत ए लगहर नहीं खे दही खाइम। हाँ मर्दे ए महाराज पर साल मिली गाभिन बिया। अच्छा जा कोनो बात नहीं के छोड़ा जा जा ठीक बा हम जात नहीं बोझा बटोर देले भाई चलो जल्दी चल जी कहले हन ना कि 5 गो ले ली हो आधा तरह के 5 गो 7 गो 15-20 बोझा हो जाई। कोले बन हम तो जो बुझाई तो बांध के लेके जान ल जाई चल चलो तना से पूरी तने बांध